सबके जोहार, मै हको मरियाना एक्का। आइज मुई आहो फुटबॉल मैच देखेक मेटली बंगला हाई स्कूल में, जेकर नाम है के knock out football tournament, जहाँ स्टेट लेवल कर खेला होवत है। और आइज मैच आहे झारखंड टीम और आसाम टीम कर। भीतरे घुसे के लिए काटेक पड़लक मोके 50 रुपये का टिकट। मैच शुरू होवे के लिए टाइम रहे तो मैं बैठे बैठे खाए देलो कुल्फी। कुल्फी जिसने सिराला गेस्ट मन भी चल आले। मैच शुरू होवे से पहले सिक्किम लायन डांस का परफॉर्मेंस करल गेलक, जे की मजेदार रहे। ब्लू जर्सी वाला टीम है के आसाम कर और रेड जर्सी वाला टीम है के झारखंड कर, और खेला में जीत होलक झारखंड टीम कर। 3 गोल से उमन मैच जीत गए। आसाम टीम भी अच्छा खेलक लेकिन जीते नहीं पारलक। दुखी होए कला बात न के, नेक्स्ट टाइम फिर से कोशिश करबा। खेला कर बीच में आलक मोर जिगरी नम्रता, उ कमेटी कर मेंबर रहे और ई ड्रेसअप में एकदम दामी दिसत रहे। हम इन दो जन संगे रहिल होले खाए के पिए कर बात मुड़ी में घूमेल से ले बैठे बैठे खाइए देली। फिर नम्रता आइन देलक मोरले चाय, जेकर प्राइस रहे 100 रुपया बोले, ना चीनी ना नून। फिर नम्रता अपन टिफिन भी झोंक के आइन देलक, से के संगे बैठ के खाली और खाते खाते मैच खत्म। आज कर वीडियो खत्म, tata bye bye.